इतवार जोहार हे आप सबो झन ला, संगवारी मन ला। अउ आज इतवार हे, अउ इतवार के हमन पूरन भाई दुनों फेर एक पइत बैठे हन संघरा। त सबले पहिली तो आज जतेक झन के जन्मदिन हे, हमर फेसबुकिया मितान सियान अउ ओकर घर के अउ संगी सियान, नान्हे लइका मन के, उन सब ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा जोहार, बधाई। अउ जीवन अइसने आनंद में अइसने आगू बाढ़त रहय। जतका झन के जन्मदिन हे, वो सबो झन ला मोर अउ पूरन डहर ले गाड़ा गाड़ा जोहार हे, बधाई हे। त हमन चर्चा करत बैठे रहेन, अउ आप ला मालूम होही चर्चा के विषय का हो सकथे, कार कि अभी छत्तीसगढ़ में चर्चा के एके विषय हे सब जगह, छापा तिहार। पूरन छापा तिहार चलत हे किथे भैया, जेती जाबे तेती रनपीटा छापा, रनपीटा छापा। एक झन मोला पूछ देथे, "IT का होथे जी?" अइसे कहिके। त IT कहीं टेक्नोलॉजी के पढ़ाई वढ़ाई होथे का, अइसे कहिके। मैं कहा, "नहीं रे दादा, ये IT income tax होथे, अउ ओकर इनकम टैक्स के छापा अभी रनपीटा चलत हवय," अइसे कहिके। तो जेती देख ले, जे टीवी चैनल ला खोल ले, खाली IT छापा, IT छापा, IT छापा। फिर ये IT छापा में छत्तीसगढ़िया मन घर में छापा नहीं डलत एको झन। त जतेक अब बेचारा ओकर मन के घर में कहाँ ले छापा डलही गा? हैं? वो कमाए धमाए नहीं हे त काला छापा डलही? वो 2 रुपये किलो चाउर में मगन हे छत्तीसगढ़िया ह, वो IT छापा दूसर घर पड़त हे। मतलब हमन ला भुलवार दे हे चाउर में। अउ सब्बो पैसा दूसर घर हे। त विचित्र परिस्थिति अभी 2-3 दिन ले चलत हवय। कल तीसरा दिन रहिसे, वो आज छापा के चौथा दिन हे। छापा के चौथा दिन आज का होने वाला हे? आज बिहनिया हे, बिहनिया बिहनिया ले घलो टीवी मन ह ब्रेकिंग अउ लाइव देखात रहिस हवय, फलाना घर छापा त ढेकाना घर छापा, अइसे कहिके। त अइसन स्थिति सबो जगह चलत हवय। सौरभ भाई जुड़ गे हे हमर मन संग। जय जोहार आप ला सौरभ भाई। अउ कोनो दिन भेंट वेंट करतेन गा, आप रायपुर में रहू कोनो दिन त बताहव, आपसे मुलाकात करबो, कहीं गोठ बात करबो। त छापा के संगे संग का हे, अभी हमर यहाँ छत्तीसगढ़ में पूरन बर बिहाव के बेरा चलत हवय। वो दिन अब हमर यहाँ मेहतरू भाई मिल गे, मैं कहेंव, "कहाँ, का चलत हे तोर जी?" अइसे कहिके। त वो हड़बिड़ हड़बिड़ काय कहत हे, "गज्जू, तोर कोनो पहचान हे का यार इनकम टैक्स वाला इहाँ?" अइसे कहिके। मैं कहेंव, "काबर?" "अरे, मोरो घर छापा मरवा देते।" त ओकर पीरा सुनहू त आप परेशान हो जी। ओकर पीरा रहिस हे, ओकर इहाँ भतीजा टूरा बर टूरी नहीं मिलत हे। अब जेने जगह जाथे, तेने जगह पूछथे गा, "कतेक खेत खार हे, टूरा काय करत हे?" त करत का हे? एक्टरी फैक्ट्री में जाथे, उहू ह चरदिनिया ताय। अभी वो छत्तीसगढ़िया मन ला निकालत हे, कहत हे फैक्ट्री मन ले, त उहू बड़ा परेशानी हे। त देखो भाई, बेटी तोर रहे चाहे मोर रहे भैया, सबो झन के एके उद्देश्य रहिथे कि बेटी बने घर में जाए, अउ दमांद ह बने रहे, अइसे कहिके। त ये चिंता घलो जायज हे, लेकिन इही बीच में हमर इहाँ लइका मन बर नोनी घलो नहीं मिलत हे। त मेहतरू हलाकान मोला किथे, "कोनो चीर परिचित होही ते एक झन कोन सतपथी ल तोर संगवारी कहत रहे, IT वाला ला, इनकम टैक्स वाला ला, त उही ल कितेच भैया मोर घर में छापा मार देतिस, त मोला बतावत बनतिस।" अउ बतावत का बनतिस गा, टीवी में झांय झांय चलतिस, तहने या मेहतरू के घर में छापा, पैसा वाला घर छापा पड़थे, अइसे कहिके। मैं कहेंव, "नहीं रे भैया, अइसने टेंशन नहीं लेवन, मिलिहय जी, कहाँ जाहय, अब जोड़ी जामा ऊपर ले बन के आथे किथे, तब भतीजा टूरा बर घलो मिलही लड़की," अइसे ही। तो मैं कहेंव, "अभी छापच तिहार ला मनाव दादा।" अब हमन गांव में त आज वही सोचत रहेन, भजिया उजिया बनवाबो यार, अइसे कहिके। त आज हमन दोनों झन बैठे हन हमर यहाँ खरोरा के शीतला तरिया में। अउ शीतला तरिया हमर मन के पसंदीदा जगह हे, महतारी छाँव हरे। अउ यहाँ जबरदस्त गार्डन बने हवय, तिहचे हमन बैठे हवन। अउ हमर मन के पीछू में आप देखिहव, जउन तालाब हे, मैं दिखाहूँ, तालाब हे, ओखरे चौड़ी में हमन बैठे हन। अउ आगू डहार मैं घूमिहव ना, त आप देखिहव कि एती मस्त गार्डन हे। ये देखव, ये बढ़िया गार्डन हे, लइका मन एती खेलथे। तो ये खरोरा के शान हे भाई, एक नान्हे लइका मन बर, अउ बढ़िया मस्त जगह हे, सबो झन इहाँ खेलथे। हमू मन ओखरे सेती आके आज इहिचे बैठे हन पूरन दोनों। त भाई गोठियावा भाई, छापा ल लेके का का विचार हे सब झन के तेला गा? काली तो भारी धरना प्रदर्शन घलो चले हे, पक्ष विपक्ष दोनों झन के बाता बाती शुरू हो गए छापा ला लेके। छापा मतलब हमन तो छापा आने छापा समझत रहेन बोले। एक झन 2 नंबर के दारू बेचइया, एक झन संगवारी हड़बड़ी हड़बड़ी भागत रहे, "कहाँ रे?" "छापा पड़त भैया, छापा पड़त।" "अरे तोला का हे भैया?" बोले, "तोर यहाँ कौन से छापा पड़ जही ते, दारू तो बेचथस, त पैसा गड़िया के रखे हस घर में?" ऐसे ही के। आजकल ज्यादा जोर से गोठियाए घलो नहीं है दादा, अब पता चलत का पूरा हमरे मन के घर में कल छापा पड़ गया। तो छापा तिहार मनावत अभी, सरकार घलो छापा तिहार मनात हे अभी। दाऊ जी कल दिल्ली निकले रहिस हे, फिर आधा बीच ले मुड़ गे ओहा। मौसम खराब रहिस कि बतात रहिस हवय। टीवी चैनल वाला मन बतात रहिस, "दादा, हमर मन के दाऊ जी से कोई अरिचय परिचय नहीं है, वो कहाँ हम, कहाँ वो, कहाँ हमन।" टार दादा, टीवी चैनल मन वाला मन बतात रहिस हे कि पानी गिरिस त जयपुर में अरहज गे किथे, अउ जयपुर ले अरहजिस तहन उहिंचे मुरक गे अइसे कहिके। मैं कहेंव, "अरे, दिन बादर ठीक नहीं है दादा अभी।" अउ सब चीज ह बने बात हे, छापा परे, अउ ये प्रोसीजर आय दादा। टैक्स लगाना। अउ कल हमर जुन्ना सियान, हमर कका रमन सिंह ल मैं बिकट दिन में हाँसत देखे हंव कल। वो ह इही बात ल बतात रहिस हे कि भैया, ओखरे बात ल मैं दोहरात हंव कि भई, जोन केंद्रीय आयकर के टीम हे, वो का नेवता दे के थोड़े आही, वो बताही थोड़े कि हमन छापा करने वाला हन, त तुम्हर पैसा ल तुमन लुका लव, अइसे कहिके। ये अइसने अचकहा, मतलब मैं अचकहा करथे भई अइसने काम ला। अउ कई ठो पिक्चर घलो बने हवय जी, वो हमन ला तो ओकर सुरता आगे, पूरन, है नी पूरन? अरे अजय देवगन के का पिक्चर हे गा, रेड, वइसने अजय देवगन के पिक्चर सरी हो गे हे, अइसे कहिके। अउ पल पल के खबर आप सब तक तो पहुँचते हे, टीवी चैनल सबो ओही म दते परे हे, ओरियाए परे हे। अउ ये छापा के चक्कर में किसान मन के पुछारी नहीं है अभी। हैं? अभी 4 दिन किसान, किसान, किसान करत रहिस हवय, त ये अब वाकई में गा, मीडिया में घलो अउ दुनिया में घलो, मतलब, एक ठोक कोनो आगी बरे हे ना, त अउ बड़े आगी बार देना, तहन छोटे वाला मामला ह सलट जथे, ओकर कोई पुछारी नहीं रहे, आदमी ह ओकर पुछारी नहीं करे। त हमर मन संग बिकट झन संगवारी मन जुड़ गे हवय, हमर महतारी घलो जुड़ गे हवय, पाँव परत हंव। अउ रमेश लोधी भाई जय जोहार कहात गा, जय जोहार संगवारी। ललित जंघेल भाई जुड़ गे हमर मन संग, जय जोहार गो ललित भाई। नहीं ललित भाई, ठीक बोलत हस, अइसने होना चाहिए दादा। अउ ये देखना गा, मतलब ये सामाजिक आर्थिक एक कतेक विषमता है ललित भाई, कि एक मनखे हा हॉस्पिटल में लाश ला घलो बंधक बना ले जाथे मात्र पैसा के सेती। ओखर करा पैसा नहीं हो, गरीब करा। मरे के बाद घलो लाश ह अस्पताल में बंधक हवय, ओखर करा पैसा नहीं है, डॉक्टर ह ओकर टोटा ल चपके बैठे है कि तैं लाश के अंतिम संस्कार दे, भावनात्मक चीज है, लाश के अंतिम संस्कार तैं करबे रे बाबू, फिर तैं पहली 80,000, 40,000 जौन भी ओकर बनत है तेला दे। ये कतेक विषमता है, कतेक आर्थिक विषमता है। अउ एक मनखे करा, एक वर्ग करा अतेक पैसा है, अतेक पैसा है, ओकर तकिया म पैसा है, ओकर दसना म पैसा है, ओकर ओढ़ना म पैसा है, ओकर दीवाल बना है, तेला फोड़ा है, तो पैसे च पैसा है। यह का परिस्थिति है? देखो, एक आदमी खाए बर तरसत है, पहिरे बर तरसत है, अउ दूसर आदमी है पैसा ला लुकाए बर उदिम करत है। पूरन, दूसर आदमी उदिम करत है पैसा ला लुकाए के कि कैसे बांचे जाए। त ये का चीज है? यही कलयुग है दादा, यही कलयुग है। का पैसा वाला मन के मन म ये बात ह कहूँ आवत होही गा कि चल तो हमर मन करा अतेक पैसा है तो कोनो धर्म के काम ला कर दन कुछ, अउ अतेक विपन्नता हवय, अतेक गरीबी हवय, त कहूँ दू पैसा ला उद्धार बर कुछ कर दन? का अइसे मन में नहीं आवत होहय ओकर का? अउ आवत होहय त कहूँ डरे के मारे नहीं करत होहय का? यो विचित्र बात है भाई। हेमंत साहू भाई जुड़े हवय गो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। अउ हमर अमित पांडे भाई घलो हमन ला देखत हवय, जय जोहार गड़ी। अब ये दे भैया, हाँ, सही बात हे ददा, मैं त किथों, 12 महीना इनकम टैक्स के छापा पड़त रहय ददा, 12 महीना पड़े ददा, 12 महीना पड़े, ताकि ये भर भर के जेन पैसा ल रखे हे, ते मन ह थोकन छोरय, त हमरो मन कोती चाय पानी बर आवय, गरीब मन डा। वैसे हमन तो भैया 2 रुपया किलो चाउर ला ले लेथन, 1 किलो शक्कर ला नपवा लेथन, अउ 2 गैलन माटी तेल ला अइसे नपवा लेथन, अउ जय जोहार गा। तहाने भाजी बनत हे, कोनो दिन आलू बनत हे, कोनो दिन चना चरपट्टी, अउ बासी मगन हे छत्तीसगढ़िया मन। त देखे, आप अपन घर के ध्यान नइ देव, आप अपन मिनरल्स ऊपर ध्यान नइ देव, आप अपन स्वाभिमान अउ आत्मसम्मान ऊपर ध्यान नइ देव, तेकर सेती ये जम्मो छापा वोकर मन के घर में परत हे, जे मन कोनो दिन हमर पहुना बन के हमर प्रदेश म आए रिहिस हे। त ये कमई के पीछू कोन जिम्मेदार हे जी? ते, मैं अउ हमन सबो झन। हमन ओला कमाए के मौका दे हन, तभे त कमा के धरे हे ददा। अउ देते हन। अतेक जगावत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह, तब तो जागव। यशवंत भाई जुड़ गे हे। आनंद रा भाई, यशवंत भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सब बने बने गा? ललित, ये हे ना, मेहनत ले बड़े मेहनत के पैसा हे भाई रे। ये चोरी चकारी अउ विश्वासघात करके कमाना घलो भारी बड़ मेहनत हे जी। अउ अतका खतरनाक मेहनत हे कि ये आदमी ल मार डरथे मेहनत ह, छाती ल फाड़ डरथे मेहनत ह। कार कि अइसन कमई के पैसा बर ना तेहा रात दिन चिंता करबे। कइसे पूरन? अइसन कमई के पैसा बर रात दिन चिंता करबे, ते परेशान रहिबे, हलाकान रहिबे। छत्तीसगढ़िया मन के विकास होही भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं अमित भैया, बहुत सही कहत हव, बिल्कुल सबो अस्पताल के ही रवैया हे। मतलब उहाँ तो ना ते माथा पिरावत हे कि जाबे तो तोर पेट का दुख ल गोठियाबे। वो दिन बस में मोला एक झन मिल गे, बोले, "कइसे गा?" त किथे, "बुखार आवत रहिस गा, जांच कराय ल गे हंव, त वो ह पेट के एंडोस्कोपी कर दिस।" किथे, "ले, बुखार आवत हे त पेट के एंडोस्कोपी करे के का जरूरत रहिस ददा? खून ल जांच करतिस, काबर आवत हे कि बतातिस, नहीं त उहू करिस हवय।" त कतेक के जांच कराय हस? अइसे किथों, "23,000 के जांच कराय हंव," किथे, "23,000 के।" बाप रे, गरीब आदमी के खेते बेचवा जथे ये मन, अउ बेचाते हे ददा। ये हाल हवय। तो अइसन स्थिति के देखो, का होथे, सबो परिस्थिति के इलाज हवय अउ होवत हवय। होही कइसे? का हमर मन के मन में नहीं आथे? कई झन के मन में आथे कि अरे यार, दे मन ह दइसे दइसे करके, दइसे दइसे कर डरिस, अतेकन सकेल डरिस, त हमू मन ला मौका मिलतिस ते करतेन। नहीं ददा, अइसने लालच में परे के जरूरत नहीं हे भाई हो। मौका सब ला मिलथे, अउ वो मौका ह आपके परीक्षा ले बर मिलथे आप ला, कि आप वो मौका के फायदा उठावत हव या अपन मान, स्वाभिमान अउ ईमान ला बचा सकत हव। त जेन नहीं बचाइस तेन तो पैसा वाला बन गे, जेमन बचाए हे तेमन कम से कम अपन माथा पीरा त नहीं खरीदे हे, मूड़ पीरा त नहीं खरीदे हे, अपन स्वाभिमान अउ अपन चैन अउ अपन नींद के सौदा त नहीं करे हे। पूछबे पैसा, बड़े-बड़े पैसा वाला मन ला, "कइसे जी तुमन बिना गोली खाए सुतथव का?" नहीं सुतय। ये मन ला सुते बर गोली चाहिए, भूख नहीं लागे। जेकर आघू म नोट रहिथे ना, ते मन ला भूख घलो नहीं लागे। अउ हम तय दंदोर के कहूँ फेंक देन माटी तहन, ओह, लहर तहर माथा ले चुचवात हे पसीना एड़ी तक, अउ देत रे काय साग हे, घलो नहीं पूछना हे अपन ला, बासी चटनी झाड़ कहाँ लगे हस। भइगे मितान, मैं तरिया पार में बैठे हों गा, गार्डन जगह बैठे हन हमन, हमर भाई दुनों। अउ इतवार के दिन अइसने आप सबसे मुलाकात करे के दिन रहिथे। तो संज्ञान, संज्ञान, सब जगह संज्ञान जरूरी हवय। हेमंत भाई बतावत हे कि सुयस अस्पताल म 4 दिन में 2.5 लाख के बिल बन गे। अइसे का इलाज कर दिस दादा? का चीज के कर दिस कि 2.5 लाख के इलाज बन गे? तो जउन अस्पताल के संगी साथी हवय, तेनो मन ला मैं आग्रह करना चाहूँ कि गरीब के हाय झन लव जी, गरीब के हाय झन लव। का हे, जीवन अउ मृत्यु एक अइसे चीज हे, जेकर बर मनखे ह अपन लोगन ला, अपन रिश्तेदार ला, अपन परिजन ला, अपन संगी साथी ला बचाए बर अपन जायदाद ला घलो बेच के इलाज कराथे गा। त कम से कम ये भावना के मजाक झन होय। बिल्कुल एकर कड़ी जुड़े हवय, मेडिकल एजुकेशन ले जुड़े हवय। बिल्कुल ठीक कहत हव आप। त कसगा मैं किथंव, जब ये डॉक्टर मन ह किरिया खाथे कि हमन हर परिस्थिति म ककरो जीव ल बचाए बर आगू रहिबो, अगवा रहिबो, त ये किरिया ह ओमन ल सुरता नइ आत होही। अउ ये अभी के स्थिति अइसे हो गे हे कि डॉक्टर मन ह अस्पताल नइ खोलत हे, डॉक्टर मन के अस्पताल नो हे, ये व्यापारी मन के अस्पताल हे। डॉक्टर मन तो खाली उहाँ नौकरी करत हवय। डॉक्टर ह एक वेतन में नौकरी करइया मनखे बन गे हे। बड़े बड़े व्यापारी मन, बड़े बड़े पइसा वाला मन अस्पताल खोले हवय अउ ओकर मैनेजमेंट करत हवय। डॉक्टर ला पता नइ रहय कि का होवत हे, कइसे हे, ओकर जोन मैनेजमेंट हे, तेन ह भयंकर खतरनाक हे भइया। डॉक्टर तो अपन नौकरी करत हे। मैं कई झन अपने संगवारी डॉक्टर मित्र मन से मिले हवंव, ओमन अपन समस्या बताइस हवय कि भइया हमन तो इहाँ सैलरी बेस में नौकरी करत हन, या तो कई झन मन ह काम के ऊपर में तनखा लेके नौकरी करत हवय, अइसन स्थिति हवय। नहीं, ठीक बोलत हव आप ह, बिल्कुल ठीक बोलत हव अमित भाई कि 50 लाख रुपया खर्चा करे के डॉक्टर बनथे, त कसगा हर चीज में त खर्चा हे दादा। त अइसना में तो मैं त किथंव, एक माता पिता ह अपन संतान ला जनम देथे अउ ओला पालथे, पोसथे, ओला लायक बनाथे, त का ओकर मन में अइसे रहत होही कि हमन एकर पीछे अतका खर्चा करत हेवन, त एकर वसूली हमन करन एकर ले? वइसने कोनो, मैं किथंव, एक ईमानदार व्यवसाय उही हरे, जेमे आपके भावना आहत मत होय अउ जोन गरीब मनखे हवय, ओखर परिस्थिति झन डोलय। हमर बड़े भैया ह घलो जुड़ गे हवय, दासड़ा रे कइसन दिन में गो। सोमी चावला भैया, हमर बड़े भैया, जय जोहार गो, जय जोहार गो। कोनो दिन भेंट नइ होय दादा, फेर ये दे अइसने में केहेंव, हमर सौभाग्य हे आज। कोनो दिन जल्दी भेंट करतेन त चाय ल पी लेतेन कोनो जगह टपरी उपरी में बइठ के। भैया, भैया, भैया। बिल्कुल, बिल्कुल अमित भैया, डॉक्टरे ह कमा के देवत हे, त डॉक्टर ल घलो सोचे लगही, का वो मनखे नो हे, का वो ह, ओखरो घर में कोनो बीमार नइ पड़ी हे का? भाई, सबके अइसन परिस्थिति आथे, लेकिन कई-कई जगह पिक्चर मन में घलो दिखाए हे, अउ ये एकदम शाश्वत घलो हवय कि मरे लाश ला घलो वेंटिलेटर में रख के ओकर ऊपर पइसा कमावत हे, हैं? ये कहाँ तक उचित हे भाई, बताओ ना भला, हैं? पइसा वाला मन तो नपा देवत हे गा, कांठा-कांठा नोट लगा, अउ जेन गरीब हे, जेकर खाए के लाला पड़े हवय, हैं? जेन सरकारी चाउर ला खात हे, वो ह तो भैया 2 एकड़ हे, तेला बेचे के सिवाय ओकर करा कोई चारा नहीं हे, पूरन भाई। कोनो गरीब मन के, अउ ये सरकार के योजना मन के बारा हाल हे दादा, बारा हाल। मैं बतात हूँ, फलाना योजना चलत हे, फोकट में होही, ढेकाना होही, भगवान कसम, मोला चार फोन रोजे अपन संगी साथी संगवारी मन के आथे कि भैया फलाना जगह हमन एडमिट करेन, त वो हमर यहाँ कार्ड ल नहीं चलेगा कहाथे। ये जो सरकारी जो प्रशासन कहूँ देखत होही, त उहू मन संज्ञान लेवय। सबो जगह ये स्थिति हवय, नहीं चलत हे कहाथे, कोनो जगह कार्ड नहीं चले कहाथे, त कोनो जगह ये बीमारी हे, वो लिस्ट में हे च नहीं हे कहाथे, त ददा काकर बर हे? त का हमर से नगदी च ले बर आप मरत हव? त का बेची दन, हमर 2 काठा के जमीन हे, तेला बेच के देवन? ये परिस्थिति हवय। फ्री इलाज के तो पूरा बारा हाल हे, पूरा बारा हाल हे भैया। जगह जगह एजेंट घूमत हे लाए बर, फेर जेन मनखे ह जात हे फ्री इलाज हे, अउ फलाना कार्ड अउ ढेकाना योजना ले अइसे कहिके, तेखर माथा पीरा हो गे हवय। ये दे अभी कुछ दिन पहिले एक झन भाई ह मोला फोन करे रिहिसे, यूरिनल प्रॉब्लम के, बाबूजी के ओकर इलाज होवत रिहिस हवय, त पहिली वो बोले हंव किथे कि कार्ड ले हो जही त बढ़िया हे भैया, त कार्ड हमर नइ चलय अइसे कहि दिस किथे। अउ फेर बाद में अउ महूँ ह संपर्क करे हंव त किथे कि ये योजना बर तो ये योजना के लिस्टे नइ, मतलब योजना में ये बीमारी के लिस्ट नइ हे कहिके। त आखिर का चीज के लिस्ट हे ददा, का बीमारी के लिस्ट हे? अगर सरकार ह कहूँ बने जात के करत हे, योजना इम्प्लीमेंट वो चाहत हे, त सबो बीमारी के इलाज होवय ना। का बीमारी ह अमीर अउ गरीब देख के होवत होही का? अउ बल्कि ये बीमारी घलो गरीब के दुश्मन हो गे हे। गरीबे ल बड़े-बड़े बीमारी होवत हे, पूरन गरीबे ल बड़े-बड़े बीमारी होवत भाई। अमीर के बीमारी त पैसा च हरे, अउ इलाज घलो पैसा च हरे, लेकिन गरीब ला बड़े-बड़े बीमारी होवत हे। वो कई गरीब गांव मन में अइसे हे, जेला वो कहूँ एक घांव पता चल गे कि भैया बड़े बीमारी हे, तहान दे हाथ पांव ला जोड़ देथे, सेवा कर ले ददा, जतका दिन जी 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 सांसा राहत ले, नहीं त फेर अब ऊपर वाला ह त ये सर्कल ला बनाए च हवय, आना हे अउ जाना हे, त आ हे त जाही। ये स्थिति हो गे हवय। भोला भाई हमर मन संग जुड़ गे हवय, हमर दीदी घलो जुड़ गे हे, शांता दीदी ह। बिल्कुल सही कहत हव दीदी, जेन ह पड़थे ना ये भरम में अउ ये चक्कर में, तेन ला आकब हवय अउ वो ह जान डरे हवय कि सरकारी खेल ह घलो कागज के बीच के घुमौला हरे, घरघुंदिया हरे। मनखे कागज ला धर के ये ऑफिस ले, वो ऑफिस ले, फलाना त ढेकाना त एकर दस्खत ला, त ओकर दस्खत ला, ये स्थिति बन गे हवय। आप सही कहत हव, मैं बिल्कुल सहमत हूँ आपके बात ले। बिल्कुल हेमंत भाई, मैं बिल्कुल एकर से सहमत हूँ। आप कहत हव ना, ये केवल आपके ही समस्या नहीं है, हर वो मनखे के समस्या है जेन अस्पताल में जात हे इलाज कराए बर, अउ कार्ड ला देवत हे त योजना के नाम लेवत हे। योजना के नाम लेथे त काले, मैं बतात हूँ ना, योजना के कहूँ नाम लेवत हे त उहाँ के स्टाफ ह आँखी कान ला सिकोड़े ल धर लेथे, मुँह कान ला सिकोड़े ल धर लेथे। अरे देला ओकर करा भेज दे तो, एला ओकर करा भेज दे तो, ये स्थिति हवय भैया। एक तो गांव के आदमी ल जानकारी नहीं रहय जी, काकर करा जाना है, का करना है, ये स्थिति हवय। त ओकर बर एक सलाह केंद्र होवय, ताकि उहाँ ओला जानकारी मिल सके। भाई, वो रोजे रोज के काम थोड़े हे ओकर, परिस्थिति हे ओला वो ये में लाए हवय, तो वो परिस्थिति ले निकलथे, वो रोजे रोज के काम नो हे भाई ओकर। तो सरकार ह एती ध्यान दे ये मामला में घलो, अउ एक सलाह केंद्र हर अस्पताल में वो रखवावे, अउ लोगन ले परेशानी झन होवय। भोला भाई ठीक कहा, तो परदेसिया मन बर कोई नियम कानून नहीं है, त वो मन तो ददा घर ले लोटा लेके निकले छे नियम कानून ला तोड़ के, टोटा ल चपके बर। अउ चपकत घलो हे, त कहाँ ओखर मन बर नियम कानून हे, हैं? ना तो वो ना गरीबी रेखा म नहीं है, ना कोनो योजना के लाभ नहीं उठाते, काबर उठाही? वो तो योजना के लाभ उठैया मन के टोटा ल चपक के महल उठा डरे हे, तो ओला योजना से का मतलब हे? तो बिल्कुल कोई नियम धियम नहीं है ओखर मन बर। नहीं, ठीक कहत हो सौरभ भाई आप। आखिरी में ये मन ह टोटा चपक के पैसा ला लेच लेथे। अउ कई कई जगह के त अइसे घलो आकब होहे कि वो योजना के पैसा ल घलो निकाल लेथे, पते नहीं चले जेन बपरा जेन पीड़ित हवय तेला, अउ अलग से अउ पैसा ले लेथे। अउ अब अइसन समस्या ला ना कोनो मीडिया वीडिया वाला ल कोनो पीड़ित ह बताथे ना, त मीडिया घलो ध्यान नहीं दे, "अरे यार, रोजे के रोज अइसने हो गे, अइसे टाइप के हो गे।" उहू मन ह नयापन खोजथे। जिंदगी में पीरा के नवापन ला मीडिया ह बेचथे ददा। त ये नवापन नहीं हो गे, अब ये तो हमर मन के रात दिन के रोना हो गे, छत्तीसगढ़िया मन के, गरीब मन के। तो ये तरह के स्थिति परिस्थिति हवय। अउ आत्मसंज्ञान जरूरी हवय। जउन ह अपन अधिकार बर लड़हूं अइसे कहिके किरिया खा ले हे, हर परिस्थिति म जउन अपन अधिकार ला पाए के किरिया खा ले हवय, त मैं कहिथंव, ओखर बर कोनो काम ह पूरन मुश्किल नहीं है। त कोनो काम ह मुश्किल नहीं है। बस हारे के जरूरत नहीं है। हमर मन के सबसे बड़े कमजोरी अउ खराबी मोला का लगथे? झेल लेना, स्वीकार कर लेना। प्रतिकार करे ले कब सीखबो हमन? प्रतिकार करना जरूरी है। स्वीकार कर कर के, कर कर के, घुट घुट के जीवन ला हमन ह अपन बरो डरेन। तो जेन दिन हमन प्रतिकार करे ले सीखबो, कोनो भी जिनिस के प्रतिकार करे ले जेन दिन हमन सीखबो, वही दिन ह जागरूकता के दिन रही। स्वीकार्यता नहीं, प्रतिकार सीखना जरूरी है। मोहल्ला मन में अवैध शराब बिकत हे, स्वीकार्य है, तब तो कोई बेच पावत हे, स्वीकार्य है सबला। अउ कोनो भी अवैध कारज होवत हे, स्वीकार्य है, आसपास के लोगन ला स्वीकार्य है, तभे वो होवत हे। तो प्रतिकार जरूरी है। आज एक झन कही, ओकर पीछू चार झन खड़ा होही, अउ पूरा मोहल्ला खड़ा होही, पूरा गांव खड़ा होही, सब मिल के प्रतिकार करिहै, त ऐसे कोनो अनाचार नहीं है जेकर समाप्ति नहीं हो सके, जेकर खात्मा नहीं हो सके। तो प्रतिकार जरूरी है। जेन दिन आदमी हाथ में डंडा लेके प्रतिकार करे बर छाती ल तान के खड़ा होगे, वो दिन ले सुख के अउ स्वराज के शुरुआत हो जाही। तो मैं ये बात के चिंतन सब ल हे अउ करना भी चाहिए हम सब ला। भोला भाई कहाथे, अमित भैया सही कथे, छत्तीसगढ़ के दशा कहीं कहे नहीं जाए। बिल्कुल कहीं कहे नहीं जाए। अउ अमित भैया ह जौन दहाड़ अउ जौन स्वाभिमान के साथ गोठियाथे ना, वो ह अउ लोगन मन ला, हमर युवा वर्ग ला ताकत देथे, शक्ति देथे। हम खुदे प्रभावित हन, हम ओकर ले सीखथन अउ चाहथन कि अवइया बेरा में सबो युवा मन ह सीखय अउ प्रतिकार करे ले सीखय। प्रतिकार करना जरूरी हवय। हमर मन के स्वीकार्यता के सेती आज जौन हवय, हमर स्थिति ह अइसने हवय। स्वीकार्यता जौन हे, हमन सब चीज ला स्वीकार कर लेथन, ओकर प्रतिकार नहीं करन, आवाज नहीं उठावन, ये हमर सबले बड़े कमजोरी है। तो वो कमजोरी ला पहचानना जरूरी है। अउ ऐसे नहीं है कि ये कमजोरी ल कोनो जाने नहीं, सब झन ये कमजोरी ला जानथे कि हमर कमजोरी दे है आय, ऐसे ही। तो वो कमजोरी ला आप जान गे हव, समझ गे हव, तब फिर स्वीकार्यता के जरूरत नहीं है। जतका भी अनैतिक, अवैध जोन होवत हे, ओकर प्रतिकार करो। अउ कोनो हमर संग देही, ऐसे कि सोचे के जरूरत नहीं है। आप अकेला खड़ा हो, चार झन अउ खड़ा होही, काबर कि आप बने काम बर आगू आवत हव, तो लोगन आपके साथ होही, अउ नहीं भी होही, तो हमर जमीर हमला चोट मत दे, ऐसे काम करना जरूरी हवय। ठीक कहाथव दीदी आप, इंसानियत कभू खतम नहीं होय। काय भाई, भावना से जुड़े हे। अउ डॉक्टर ह इलाज करे बर ये चीज ला ये करे, अउ इलाज के बाद में जौन तरह ले वो ह व्यवहार करथे, एला, एखर प्रतिकार के बात हे। अउ मोर धन भाग हे, अमित त्रिवेदी भैया जुड़ गे हवय, हमर प्रदेश के बाहिर में रहिथे, वो हमर बड़े भाई हरे। अउ एमन के आशीष ले, एमन के मया ले मैं ह पूना में एमन के साथ में रहे हवं। अउ मोर गार्जियन हे, वो ह मोला सलाह देथे, मैं सलाह लेथंव। अउ बहुत बड़े एनिमेटर हे, आप जौन देखथव, आप 3D में बड़े-बड़े फिल्म वगैरह देखथव, ओखर निर्माता हे, ओहा बनाथे, 3D maker हवय। अउ मोर धन भाग हवय भैया आपके, आप मोला आज मोर डहार लाके हव। भैया भौजी मन ला जोहार कहात हव, नान्हे लइका मन ला घलो अब्बड़ अकन मया हे। बिल्कुल, बिल्कुल, उमा प्रकाश जोशी भाई, प्रसाद जोशी भाई, आप ठीक कहात हव, जातिवाद के विदाई बहुत जरूरी हे। फलाना समाज, ढेकाना समाज, समाज में बंट के छत्तीसगढ़िया मन ह छरिया नहीं गे हे गा। तो अब मोला लगथे छत्तीसगढ़ी ह ना हमन ला जोड़ सकही, मोला ऐसे विश्वास हे पूरन कि ना समाज कोनो रहय, हमर प्रदेश में सबो समाज के लोग बाग मन रहिथे, लेकिन छत्तीसगढ़ी है ना, हमन ला जोड़ही। तो मैं कहिथंव, ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़ी में गोठियाव, छत्तीसगढ़ी ला बगराव, कार कि ये देश के भाखा है। हमर जौन संस्कृति, सभ्यता, हमर प्रेम, हमर प्रदेश के लोगन से स्नेह, एकरे से जुड़े हवय। तो जतके ज्यादा हमन छत्तीसगढ़ी ला बउरबो, छत्तीसगढ़ी ला अपनाबो, छत्तीसगढ़ी ला गोठियाबो, त हमर मन में इच्छा शक्ति अउ आत्मशक्ति ह बढ़ही। पढ़ना लिखना जरूरी है, हर भाषा में पढ़ाई करो, लायक बनो, ये सही है। इंग्लिश, हिंदी, सबो तरह के भाषा, हम तो जिहाँ जिहाँ घूमे हन, जिहाँ जिहाँ गे हन, तिहाँ के भाखा ल सबसे पहिली सीखे हन, ओला आत्मसात करे हवन। अउ मैं ह ही काबर, जतका झन बाहिर जाथे, जतका झन कहूँ बूता करत हे, ते मन ह उहाँ के भाखा के मान करय, सम्मान करय, ओला सीखय, जानय, आकब करय, ये जरूरी हे। अउ प्रदेश में, प्रदेश के जौन महतारी भाखा हे, ओमे कोनो सम्मत होवत हे, हमर नान्हे लइका होवय, चाहे युवा होवय, चाहे दीदी महतारी मन होवय, चाहे ददा भैया मन होवय, ओमन ह ये भाखा में अपन आप ला शक्तिशाली, समृद्ध अउ ताकतवर महसूस करिहय। ऐसे मोर मानना है भाई, बिल्कुल। ठीक कहत हस भोला भाई। अब वैसे भी अमिताभ बच्चन के एक ठो डायलॉग हवय, जैसे भारत अउ इंडिया है ना, तैसने छत्तीसगढ़ में स्थिति हवय। अउ येला बदले बर आप जैसे युवा मन जब तक बूता करत हव, आप हम जब तक जुड़े हवन अउ एकर बर बूता करत हवन, हमला पूरा विश्वास है कि ये दिन ह घलो बहुरिहय अउ बदलिहय। लोमस भाई जुड़े हवय। लोमस भाई, हमन आज खरोरे में शीतला तरिया गार्डन में बैठे हवन भाई। हाँ, अउ ये दिखाहूँ मैं गार्डन के दृश्य ला आप सब ला। ये सब नान्हे लइका मन संग तो आते रहिथन, मैं केहेंव आज पूरन भाई अउ मैं हमन इहिचे आवन ऐसे कहिके। बढ़िया अच्छा जगह हवय खरोरा में। अउ एती पीछू मुड़ा ए तरिया हवय, दिखत होही आप सब ला। पीछू शीतला तरिया ए ह खरोरा के। तो आप सबसे आज के भेंट मोला लगथे कि सार्थक होहय। अउ किसम किसम के आज हमन गोठ बात करेन, चिंतन करेन, मनन करेन अउ हंसी ठिठोली घलो करेन। काबर कि जीवन म केवल चिंतन मनन ही नहीं रहना चाहिए, मनोरंजन भी बहुत जरूरी है। आत्मा ला हल्का करे बर, दिमाग के बोझ ला कम करे बर मनोरंजन घलो जरूरी है। तो जतेक हो सके एक दूसर से मिलव, गोठियावव, अउ गंभीर मुद्दा में तो बात होते रहिथे, हल्का फुल्का मुद्दा में घलो चर्चा करव, ताकि जीवन में उत्साह बने रहय, आनंद बने रहय, अउ जो चेहरा के ग्लो है ना, तेन खुश होए ले बाढ़थे, है पूरन? चेहरा के जोन चमक है ना, खुश होए ले बाढ़थे, तो जतेक खुश रहिबे। अब मैं बतावंव, हमन पूरन ओमे 40 साल के हो गे हवन, 80 के हमन पैदाइश हन, आज 40 बछर के हो गे हवन, अउ भैया लबारी नो है, सही बात हवय। अउ कोन कहि दिही हमन ला अभी 40 के हो गे हवय ऐसे कहिके। तो भैया ये खुश रहे के सेती आय, खुश रहना है, मजा मस्ती करत रहना है, हंसी ठिठोली करत रहना, गंभीर होना भी जरूरी है। फिर बेरा बेरा मा ज्यादा गंभीरता है जौन हवय उमर ला खा देथे। अभी हमर ले छोटे हमर नान्हे भाई मन ला हमर मन के उमर के आकब नहीं है, तो मन ह ओखर मन के बोले के तरीका वइसने रहिथे, तो हमन जान डरथन कि अभी ये ह, कई झन तो हमन ला अपन ले उमर में छोटे आकब करत होही कहिके। तो भैया हमन आपको बता देन दादा, हमन 40 साल के हो गे हन दादा, 40 बछर के। त ये 40 बछर के जिंदगी म जौन ला देखे हन, जौन ला सीखे हन, जौन ला जाने हन, तेला ये दे बाँचत बगरावत रहिथन आप सबके बीच म। तो जीवन अइसने ही चलत रहय, आप सब हम अइसने इतवार इतवार के भेंट करत रहन, अउ हमन मंथन करन, सोचन अपन प्रदेश बर, अपन देश बर, अपन सिस्टम बर, अपन व्यवस्था जौन चलत हे ओकर बर, आसपास के लोगन बर, ज्यादा से ज्यादा लोगन के मदद करन, ओखर मन के सुख दुख म काम आवन, अउ सबले बड़ी बात मधुरता बनाए रखन सबसे। का होथे, अड़ोस पड़ोस में हमन सब भाई भाई रहिथन, कोनो कोनो बाता बाती में मन मुटाव घलो हो जाथे, त ये मन मुटाव ला आगू नहीं बढ़ाना है, एक दिन के होथे, फिर दूसर दिन संभाल लेना है। अउ मोर स्लीपर बॉक्स कहानी ल पढ़इया बहुत झन संगवारी मन जुड़थे, अउ मोला अउ पूरन ल एक साथ देखथे, तो मन ला बहुत अच्छा लगथे। कई झन बताथे घलो कि भैया हमन आपके कहानी ला पढ़े हवन, अउ वो कहानी ला जीवंत कई दरी पढ़ रहे हवन, अइसे कि क्या वो आप दोनों ला संघरा देखथन, तो अउ बने लागथे कि के। तो जीवन हरे संगवारी हो, ये चलत रहिथे अपन धुन में, अपन तेज में, अउ अपन रफ्तार में। तो अइसने हे, मिलत रहिबो। तो आज इतवार जोहार अतके दूर, अवइया इतवार के फेर करबो जोहार अउ भेंट। जय छत्तीसगढ़।